भाभी जी तो समझे कोनी है, लड़ाइयां में तुल रिया है, अर बायां मौका को फायदो उठा री है, अर पड़ोसी मौका को फायदो उठा रिया है। अर भाभी जी ने कियां समझाऊं, मैं जाऊं, देखां समझ में आ जाए तो। राड़ में काई पड़े है। भाभी जी। काई? बाळियो, लड़ाई मना करो, बाड़ा को ताळो खोल द्यो। कोन खोलूं बाड़ो को ताळो, ये कियां खोल दूं है? बाड़ो म्हारे पाती आयोड़ो है वो। बाळियो भाभी जी, एक ही बाड़ो पाती आवे आपणे चारियां के। थांके दो बाड़ा कियां आ जासी पाती? तो थांके तो छोरा एक है को के, और को के हाल छोरियां है, म्हारे छोरा दो है, जब मंत्र के चाहे कोनी के मन। दो ही हुओ भाभी जी, चाहे चार हुओ, बाड़ा तो आपणे भायां बंदा तो एक एक ही पाती आसी। अरे थांके दो ही है ने, तो भी थांकाली पाती आयोड़ी जमीन मूं बाड़ो द्यो, गेला की करो बात। गेला की क्यूं कोनी, पाती बाड़ा दो आयोड़ा है म्हारे तो, आज द्यूं ने काल द्यूं। देखो भाभी जी, अब बातां में क्यूं ही कोनी पड़्यो है, लोग ले रिया है आपणा मजा, अर मुद्दा की बात कर लियो अब। कर ली मुद्दा की बात, उठ जा तू। मैं तो उठ जास्यूं भाभी जी, पण मैं गांव का ने रोक लेस्यो के, बा बायां ने रोक लेस्यो के, बायां मौका को फायदो उठा री है आपणे। मन डर को लागे गांव का, म्हारी गलती कोनी, बाड़ा म्हारो कायदो कोनी बना के थारू पहली आई ली, अठे यार मैं कत्तो काम करियो हूं, जणा को यो घर बस्यो है, आज तू बाड़ा लेबा आली टेम का आएगी। 25 साल री सीर कमाए ने, तू तो आता नी न्यारी के होगी थे तो। 25 साल रो और चाहे 30 साल रो, अरे भायां की तो बराबर पाती हुसी। सको भाभी जी समझ जाओ अभी। आ देखो बे सरपंच ने अर पंच ने बुला लिया है, अर बायां संभल गई है, अर मौका को फायदो अब उठावेली। थाने ठा है के काई बात है की? काई बात है? बाड़ो तो आपणे तो देणो पड़सी नी, से बाड़ो ओ न देस्यो ने थे, तो बे गांव का कहे के बायां की पाती और हुसी, जा आपणा आधो आधो बाड़ो ही कोनी आवेलो पाती। पछ काई करसी, आपणे आपणी जमीन में पाती देणी पड़सी बा बायां ने, अर बायां ने बाड़ा देणा पड़सी, जणा थे काम बढ़स्यो पछे। आ हुई के? आ हुई तो, जको राजी राजी भी ताळा ने खोल दियो और आपणे चार बाड़ा भी आई पाती कर लियो, दो बाड़ा कसी मत लियो, दो बाड़ा लिया तो महंगो पड़ जालो, बायां की पाती और वाली बात, चारू बायां ने और देणो पड़ेलो। हाँ, आठ पाती वाली, ये तो चार पाती हो रही है, ये आठ पाती वाली। सोच लीजो लोग हैं पहले दिमाग में। कितने शानदार मैं सुणूं रोज का, चाहे मैं करूं, आ भाभी जी कणा समझ में आसी। तड़के दोराणे जिठाणे आपां तो इयां ही लड़ती रहस्यां, इयां ही राजी रहस्यां। पण बा बायां ने पात्यां दे देला जना आपां काई करांला, अठे ती तो जमीन की है, और आपणे कोई चारो कोनी, और आपणे कोई ध्यान की कोनी। आ हुई जम, तू कुण कुण सुण रही बाळी? मैं तो सुणी हूँ सारा गांव का कहे के मैं तो अब आ बायां की पाती करस्यां। जको बे बायां संभल री है, बे मौका को फायदो उठा री है, बे ऐ चावे है के बाड़ा आपणे अब मौका पर हाथ आ जा अर आपां जमीन मूं भी अन वो जैंग नू ले लियां। जको अब लेवेली मन कोन ठा है, अर बे लेवेली कसी, टीबा तो देवेली आपां ने आग लावे, अर डेरी है ने बा, जकी बे बायां ले ली। आ बात होगी है गांव में, अर पड़ोसी सारा है ने जको गुवाह है बाके। अब थे काई केवो? अब मैं तो देखूं, मैं खोल देस्यूं ताळो तड़का। हाँ, ताळो खोल दियो और थांके बीच में कोई बिचालो है, और थाने वो सिखा रियो जका ने साफ साफ कह दियो, चाहे थांकड़ा घर का हो, और चाहे थांके गांव को हो, कोई थांके पड़ोसी हो लो, बन आ कह दियो कि मैं तो दोराणी जिठाणी आज लड़ां, काल लड़ां, मैं लड़िया म्हाके फायदो कोनी, म्हाके घाटो है। हाँ। तड़के बायां आर बस है। घाटो तो है ही, यां पाती हुए, बाकी दो चार की और या आपणे सोखी आवे। हाँ, जको फोन कर, अर बाहर कोई थांके है ना वो बिचालो, जका ने साफ साफ कह दियो के देख भाई, म्हाके राड़ कोनी चाइजे मन। ओ भाई, टंटा उठो ही कोनी थारी वजह हूँ, यो तू सगळां ने जा जार खे दियो, भाभी जी म्हाके दो बाड़ा राखे, दो बाड़ा राखे। भाई, मैं तो केवूं तो सरी हूँ, तो म्हारे तो बाड़ो पाती आवे ही कोनी, पछे थे तो बाड़ो ले लियो तड़के नी, बस मैं कठूं ल्यूं बाड़ो, अब आ चल्या करे के। तो म्हारे दो छोरा आज मैं ले लियो भाई। नहीं, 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 दो छोरा कोनी, मैं तो पहली कहूँ थाने, बाड़ो दे दीजो, नी तो थांके बाड़ा में कोनी, थांके जमीन में पाती आठ जाली, जणा पछे काई करोला, आपणे सके भी घाटो है वो। और? हाँ, तो अभी बिचाला ने फोन कर, अभी कह दियो के म्हाके देखो राड़ कोनी चाइजे, मैं तो जाऊँ रे। जा। भाई, बस सही कह रही है दोराणी। आ दोराणियां ने मैं जणियो कोन कम दे देस्यां, छोटी है जो काई जाणे, आपां राख लियां जको ठड्डा ही राखो ही, पण ए बायां पेड़ संभल गई, और एक कोनी चारू संभल गई। इयां तो आपणा आधी को रेसी बाद में हैज की, इना तो आपां राख तो इन तो राखां, फोन कर खेपा दे बीमान। हेलो। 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 ये माँ बे, मैं बाड़ो कां को राखूं, बो बाड़ा का चक्करां का मांने बा जम्मी और जासी घरां। कियां जासी बेटा? जासी तो देख, इयां के मैं कियो, मैं दो बाड़ा राखसूं, म्हारे दो छोरा है। हाँ, तो दो राख ले। तो राखवा ने तो तैयार ही हूँ, सुणे ही कोन तू तो बेरा भाठा। हाँ। बे माली दोराणियां सगळा खे दियो जको बे नणदां ने बे मचकी माली। बे जाणे के भाई भाई अबके लड़े कणा आपां ने कांई सांतरी कांचली कोनी दे जको अबके मौको है जको आपां ही खे दियो जको पूरो गांव ने भेळो कर लियो। बे गांव का के थांकी भाई भाई सलटो तो सलट लियो, नहीं बे ने छोरियां की पाती और करावांला जको है पाती करास्यां, बा छोरियां की और करास्यां। मैं सोचूं वो बाड़ो बत छोड़ द्यूं बिना। ए माँ बे, मैं बाड़ो कां को राखूं, बो बाड़ा का चक्करां का मांयने बा जम्मी और जासी घरां। कियां जासी बेटा? जासी तो देख, इयां के मैं कियो मैं दो बाड़ा राखसूं, म्हारे दो छोरा है। हाँ, तो दो राख ले। तो राखबा ने तो तैयार ही हूँ, सुणे ही कोनी तू तो बेरा भाठा। हाँ। बे माली दोराणियां सगळा खे दियो जको बे नणदां ने बे मचकी माली। बे जाणे के भाई भाई अबके लड़े कणा आपां ने कांई सांतरी कांचली कोनी दे जको अबके मौको है जको आपां ही खे दियो जको पूरो गांव ने भेळो कर लियो। बे गांव का के थांकी भाई भाई सलटो तो सलट लियो, नहीं बे ने छोरियां की पाती और करावांला जको है पाती करास्यां, बा छोरियां की और करास्यां। मैं सोचूं वो बाड़ो बत छोड़ द्यूं बिना तो बाद जम्मी और जासी 20 बीघा, बिना तो बाद बाड़ो तो छोड़ द्यूं। तो पावणो कांई के बाई? ए पावणा ने कां को होश, मैं खेऊं जी पावणो खेवे। जणा रामा री बे बस जासी, बे तो है ही होशियार, जणा थारे कांई रेसी रामा री, बे है जी रे, बे आपणे तो एक बाड़ा में धाप ले ले। ए तो तने ठा है, म्हाके 15-15 बीघा नेड़ी पाती आवे, या बस बायां बस जासी, कोनी आवे 15-15 बीघा, 7.5-7 बीघा पाती आसी पछे। ए बेटा, जणा तू अठे की अठे रे बदी बात ने कहे, मैं तो दे दियो म्हारे, कोई सिक्का दी के मने तो जको दे दियो, अब कोनी द्यूं के, ताळो खोलिया बेटा भी। हाँ, वो ताळो खोलस्यूं बे कांई, म्हारे दो तीन्यू दोराणी जिठाणी एक है, मैं एकली रेगी अब के। हाँ, आ हुई। जणा बेटा तू अभी जा, फोन तो रख ले, अर बो है कि ताळो खोलिया बेटा रे, अर के जे के पाती मने तो थे देवो जी सही है के म्हारे तो मंजूर है के। हो, ठीक है? केस्यूं। ठीक।